है रंजना हां का करो सर का कर दनी भैया की सब्जी बनाओ तो देखो सोयाबीन के देख ठीक बनी ए हम कुछ सुननी है का सुन तार गाना आइला ऑर्केस्ट्रा वाला अच्छा गा के सुनाइबू घुमा तारा राजन नचड़िए लेके साटा में ये हम हां तार गा के सुनाइबू मुंह से अच्छा बड़ा हाँ हाला कोइले बड़ा से लड़का हाँ सारा नचनिया के दे देला धन हो अच्छा। आज ले रखला न राजा मोरा मन हो हाँ। सारा नचनिया के दे देला धन अच्छा। हो आज ले रखला न राजा मोरा मन हो हाँ। भइल जब से शादी बात जवानी पर घाटा में आ घूमतार राजा हो नचनिया के साटा में ये गाना बा घूमतार राजा नचनिया लेके साटा में अच्छा बा बहुत रील उल बनावल हो बहुत देखी ले देखला से काम ना चले रील बनावल हो रील एक फोटो वीडियो बनावल